जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हों आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और नहीं पता कितना बज गए, 10:30 हो गए, बैठे हों। और ये देखो, वो चाचा आ रहिस पारा वाले एक झन, और दादी आ रहिस त लगा के गिस। मोर दादी से मिलहूँ सोचे रहूँ मैं कि ना होली लगाही ना गुलाल, तब मिलहूँ ऐसे करके, लेकिन उतना टाइम काम करत रहूँ और आ रहिस हे ना, त गुलाल लगाए हन, पाँव परेन बस। लेकिन अगर अभी वो आही ना, एक आध बार तो वही, त दिखलाहूँ, ठीक है, पक्का दिखलाहूँ ये बार। बैठे हन, पूरा गुलाल गुलाल हो गई, हवा चलत हे एकदम। हमन के नहीं बैठो, सब लइका मन खेलत हे, धान दिखलात हँव अपन को। कैसे होली खेलत हे मन ह, सुबह सुबह ले घुमात हे। साग खा। ये टीका बस। नहीं, नहीं, मैं बाद में नहाऊँ ना, ये देख, ओवर ऊपर में ये भर दो। हाँ। खुश रहो, आबे हो। हाँ। दे। देख, मोर मोबाइल में मछली बोल देता। हैप्पी होली। ना, बाद में कहूँ बढ़िया है, ये है। खुश रहो। 12 बजे संगवारी हो, देखो, अम्मी तमाशा करत हे। 23 मिनट से शुरू होगा, जो कि समाप्त होगा दोपहर 3 बजे। अरे, आ, ए माँ, गुलाल कहाँ है? हैप्पी होली। ये तो ये खुश रहो। दुनिया है। मामू घर जाबो? हाँ। अबड़ पापा रे। जा दे माँ, पंखा बंद कर। दीदी फोन कर। ए ले माँ। रुक, हाथ धरे हों, रुक, रुक, धरे हों। हम धर तो। ऊपर में। नहाती। नहीं, सो गए थे, बैठ के। देखा। अभी इधर गाड़ी एक लगा। मुड़े देख ना कैसे बांधे अपन। दू जन निकाल के तीसरा लाल, लाल चुंदी अब तो तू धोआ दी थी, ले। जब रखे ना भाभी के लगा दो। ए, एक तो, ए, विष्णु निकाली थे, हाँ, और गोलू। हैप्पी होली। बैठ लो, ठीक है। चल, तुम वो आज ना ऊपर में जाने। इधर तो, हाँ, हाँ, अच्छा, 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 अच्छा। चल, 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 चल। बिहार के चिल्लाए, और 12, डब्बा में धर, ओ माँ धरे, माँ धरे। हाँ, तो फिर सोचा ना। गाड़ी में हो जाई, गाड़ी। ओ डाल। हाँ, गाड़ी में, गाड़ी में, हाँ। वहाँ पे कर। गाड़ी, गाड़ी, गाड़ी। हाँ, गाड़ी, गाड़ी, गाड़ी। गाड़ी पर मार ले, सगा। ए, सगा। ना, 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 ना। नवा रहा हो। हो गया, हो गया। देखा गुलाल। देखा पाँव पर। खुशी रह बेटी, खुशी रह। सगा? अब थोड़े आई सगा, तिहार हो। आई हो, सब गाय, गाय। को लगा है वो सही है? मैं तो लसक में लगाए नहीं पाया। लगा तो। लगा दे बस। हाँ, मुंह लगा दे यार, सब। अब तार काट के ही काट बात की, अपन कागज में ले ले। चल बढ़िया। भाई के। ले आओ। हाँ, बात हो दे। चला। ये मैं नीचे उतार लाल लाल। हाँ। हाँ। ओकर रंग खेल बेटी। Happy Holi. Happy Holi. Happy Holi. चलो दीदी, आवे, चला। रुक, कलर धर के आ। माल देख तो माँ कैसे करत हे। अब ये में। बैठा बैठा गिरत हे। ए दे भाभी ऐसे। आगू, आगू। यही दे, यही दे। चला, चला। आना रे बाबू। लोग दीदी मन, गुड्डू के माँ भी, दीदी मन भी गे रहिस हे। सबके सब। हैप्पी होली। देख लो, काला काला लगा। ए दादा। ए दादा। हैप्पी होली। तो मोबाइल धर के कब रहा बेटी? साफ चल के बढ़िया। संगवारी हो, शाम हो चुके हे, मैं बैठे हूँ और एक दिन में कतना मस्ती होइस, कतना बहुत ज़्यादा, मतलब, होली खेले हन और का बोलथे, वो चूड़ी रंग ला भी खेले हन। बहुत ज़्यादा पूरा ना नहला भी दे रहिस हे, लेकिन अपन मोला नहलाइस तेकर वीडियो नहीं बना हो। और बहुत जगह भी गे हो ना, तो ओकरो वीडियो हो, तो वहू वीडियो देखा। मोला तो बहुत हंसी आत, मतलब, इतना, मतलब, अभी तो निकल गे चूड़ी रंग मन हा, थोड़ा थोड़ा हाथ मन में बचे थोड़ा से, मतलब, उतना पता नहीं चलत, गौर से देखी ना तभी पता चलही। पूरा हरा हरा हो गे रहिस हे, रहान कितना मुश्किल से निकलिस हे, पूरा कान में ऐसे हो गे रहिस हे, गला में पीछे तरफ निकल गिस हे। 1-1.5 घंटा तक नहा ना तो निकल गिस मोर कलर हा। अच्छा रहिस होली हा बहुत। और मोर दादी हा, मतलब, मैं वीडियो बना हो, मोर दादी मोर बर खाए बर लइस वो वीडियो। और ना, ओमे जितना भी आए ना, मैं स्टेप बाय स्टेप रख दूँ, मतलब, अभी देखा हो, मतलब, देखे हो, ओमे पहला जो रहिस ना, ब्लैक शर्ट में आ रहिस ना, वो छोटे वाले चाची है ना, ओकर लड़का रहिस बड़े बेटा, और ओकर बाद जो सबसे छोटे रहिस ना, ब्लू वाले पहने रहिस हे, वो हरे छोटे वाले लड़का, छोटे वाले चाची के, चौथा नंबर के चाची के, ओकर दो झन लड़का हे, तो दोनों लड़का रहिस एक एक घाव करके, तो वो दोनों लड़का रहिस हे। और एक झन जो बड़े से रहिस ना, जो पैर छुइस हे मोर यहाँ पे ऐसे, वो राजिम वाले चाचा, तीसरा नंबर, जिकर यहाँ सगाई में गे रहे ना, ओकर लड़का रहिस हे। पूरा नहीं बना पाए हूँ वीडियो, काबर एक हाथ में पकड़े च रहे हूँ, अचानक मतलब आइस ना, तो मोबाइल ऐसे पकड़े च रहे हूँ और वीडियो भी बना हूँ और गुलाल भी लगा हूँ, तो थोड़ा से मोबाइल ह एती तेती हो गिस हे ऐसे आगे पीछे कई जगह। त ए साल के होली बहुत अच्छा रहिस हे और जैसे भी रहे, लेकिन भाई भी नहीं रहिस हे। और पिछले बार ना ओकर 2022 में मतलब दीदी के शादी होइस हे ना, तब पहला होली रहिस ना, तब पहला होली में आए रहिस हे ना। ओकर बाद दूसरा होली होइस ना, त लाडो हो गए रहिस हे, त लाडो होए रहिस, त दीदी फिर यहाँ रहिस हे। 2 साल तक शादी के बाद मतलब दीदी ह रहिस हे दोनों साल, और ये साल नहीं रहिस, बहुत मिस करे हूँ ओमन ला बहुत ज़्यादा, और भाई भी नहीं रहिस हे। त अतने दूर तक आज के वीडियो में अतने दूर तक रखता हूँ। अगर वीडियो अच्छा लगे तो like, comment, share and subscribe कर दो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।